प्रणाम भाव सबके। हम बानी सोनू चौरसिया और आज हम बात करे वाला बानी एक बहुत ही बढ़िया क्रिकेटर, बहुत ही बढ़िया खिलाड़ी। अभी तक ले तो अंडर 19 और आईपीएल में धूम मचौले रहन। अब आगे बनन इंटरनेशनल टीम इंडिया में। सब लोग आवेला दरवाजा खोल के, ई आइल बना दरवाजा तोड़ के। तो अब इनकर बारे में हम बताएम, इनकर नाम भी बताएम कि के बाबे। रउआ लोग जान गए लोग हम कि केकरा बारे में हम बतियावत नहीं, लेकिन इनकर नाम हम बतावत नहीं आप लोग के सामने। ई बारन वैभव सूर्यवंशी। वैभव सूर्यवंशी ऊ बारन क्रिकेटर और खिलाड़ी बारन कि जो सबसे कम उम्र में इंडिया में डेब्यू ले बारन। एकरा से पहले ई मानल जाते रहे कि सबसे कम उम्र में सचिन जी आई रहलन। सचिन जी कम उम्र में मानल जाते रहे, लेकिन वो 16 साल की उम्र में आई रहलन। लेकिन ई आइल बरन उनको से कम उम्र में, ई आइल बरन मात्र 15 साल 99 दिन में। और जो उनकी सचिन आई रहलन इनका से काफी ज्यादा लेट, मतलब समझ ली कि 1 साल 1.5 साल लेट हुआ आई रहलन। लेकिन आज ये कहल जाता है कि सचिन जौना हिसाब से आई रहलन वो हिसाब से आज इस वैभव सूर्यवंशी आइल बरन। तो अभी तक ले रउआ सब देखबे कनी है कि आईपीएल में का चलत रहल। जौन अपने आप के धुरंधर मानत रहलन बॉलिंग में, जौन डॉन मानत रहलन सभे के बॉलिंग पे, वो पहले बॉल पर छक्का और चौका से शुरुआत करत रहलन। अब अभी तक एक ही जना बचल हुआ जोफ्रा आर्चर, जौन की ये से बचल हुन कि वो उनके टीम से खेलत रहलन राजस्थान रॉयल्स से। लेकिन अब का भइल, तो जैसे इनका डेब्यू भइल इंटरनेशनल मैच में इंग्लैंड के खिलाफ, पहला बॉल पर जोफ्रा आर्चर के छक्का से स्वागत कैलहन। मैदान में बैठल जितना दर्शक हवन, जितना लोग हवन, उनकर में चहल देखे के मिलल हवे। जैसे लागत है कि इंग्लैंड और इंडिया के मैच देखे खातिर ना बैठल हवन, वैभव सूर्यवंशी के छक्का चौका देखे खातिर बैठल हवन। दुनिया में 2 जना धमाल मचौले वाला 3-4 महीना से। अमेरिका में बैठल राम चाचा और इंडिया में वैभव सूर्यवंशी। हर एक बॉलर के दिमाग में यह चल रहा है कि कब हम इनका आर में ना आ जाए ना तो हमारी कैरियर खराब कर दी है। तो रउआ सब का कहता नहीं, इनकर खेलकी पर रउआ लोग का माने राय देता नहीं कि का कर सकेलन आगे जाके। इनकर सोशल मीडिया पर माने खूब चर्चा बावे। तो रउआ लोग सब का कहता नहीं कि आगे जाके कैसन खेलियन। लेकिन हमारा तो यह कहम कि मान के चल इनकर खेलकी देख के, इनकर अंदाज देख के हमरा ये लागत है कि माने ये आगे जाके ऐसा कोनो रिकॉर्ड नहीं है कि वो ना तोड़ दे। वैभव सूर्यवंशी यहाँ तक यहीं निखन पहुंच गए। एमे उनकर मेहनत और उनकर माई बाबूजी के बहुत मेहनत बा। जौना उम्र में एगो छोट लड़का अपना गांव से दूसरा गांव में जाए खातिर सोचेला, वो उम्र में 10 से 12 साल के उम्र में सुबह 4 बजे उठ के 100 किलोमीटर दूर जाके अपन ट्रेनिंग पूरा करत रहलन। उनकर बहुत मेहनत बावे, बहुत लगन बावे। उनकर माई बाबूजी के मेहनत और उनकर लगन यहाँ तक उनका के पहुँचैले बावे। वैभव सूर्यवंशी बिहार के समस्तीपुर डिस्ट्रिक्ट से एक छोटे से गांव से निकल के अपना आके इंडिया में जगह बनाया, जहां की बिहार में क्रिकेट का उतना बड़ा मान नहीं दिया जाता, वहां क्रिकेट का साधन नहीं है। लेकिन वहां से निकल के एक जगह बनाना, इंडिया टीम में आना, इंटरनेशनल मैच खेलना, सो पूरे इंडिया के लोगों के माँ बाप के मन में एगो सपना डाल दिल कि हमारो लड़का लड़की जाके एक दिन इंडिया टीम में खेली, हमारे देश के नाम रोशन करी। ता कहल जाला ना कि आज तक ले सब लोग सुनले हो कि एगो बिहारी 100 पर भारी। लेकिन वैभव सूर्यवंशी के देखला के बाद यह हम कहें, चाहे रउआ सब यह कहें कि एगो बिहारी पूरा दुनिया पर भारी। तो रउआ सब देख ले कि पिछला 2-3 दिन से सोशल मीडिया पर काफी चर्चा चलल बा तिलक वर्मा के लेके कि वो कैप काहे देतरन वैभव सूर्यवंशी के। तो कैप देवे के एक ही रीजन बावे कि वो टीम के उप कप्तान हुवन और वैभव सूर्यवंशी से पहले अपना टीम के उस सबसे छोट खिलाड़ी रहन। तो पूरा टीम मिल के ही डिसाइड कैला से परंपरा के तौर पर कि अपना से छोट खिलाड़ी के दे के ओकरा के उत्साहित कल जाओ और ओकरा के माने आगे बढ़ावल जाओ। तो रउआ लोग का कहतनी आ का सोचतनी वैभव के बारे में, रउआ लोग के कैसन लागत वैभव के खेल की या कैसन अंदाज बा, आगे उनकर फ्यूचर कहाँ लेके जाई उनका के। तो रउआ लोग कमेंट करके बताई, राय दी, ओकर बारे में आगे हम कुछ और बात करें। रउआ लोग को सपोर्ट रही तो सो ही हमार पहला वीडियो है अपन भोजपुरी भाषा में। रउआ लोग देखिए और कमेंट करके बताएं कि कैसन हमारा लागल है वीडियो। और हमरा के अभी दी विदा, फिर मिलल जाएगो नया वीडियो के साथ।